सूरत बकर आयत नंबर 183 उन्हीं में अल्लाह ताला इरशाद फरमाए तो या अय्युहल्लज़ीना आमनू कुतिबा अलैकुमुस सियाम, ए ईमान वारो तमाजे मथा रोजा फर्ज कया वया आहिनि जीअं अॻे के फर्ज कया विया त तव्हां ते फर्ज कया विया आहिनि लअल्लकुम तत्तकून त जीअं तव्हां परहेज़गार थियो। त दोस्तो ही महीनो रमज़ान जो आहे, असांखे अल्लाह ताला रोज़ा नसीब कया, रोज़ा असांजे मथां फर्ज आहिनि जेके असां फर्ज पूरा कयूं था। काफ़ी दोस्तनि मूंखे सवाल कया आहिनि पर टाइम एतिरो इजाज़त नथो ॾे। मुंहिंजी दिलि चवे थी त उन सभिनी सवालनि जा तव्हांखे जवाब ॾियां, पर आउं नथो चाहियां त एतिरो टाइम किन दोस्तनि जो वठां। मुख़्तसिर सवालनि जा जवाब जामे ॻाल्हियुनि में तव्हांजी ख़िदमत में पेश कंदुमि। असांजा नौजवान जेको तबको आहे, जेको हाणे नौजवान नस्ल आहे, उन्हनि जे ज़हननि में हिकिड़ो ॻाल्हि, हिकिड़ो सवाल, हिकिड़ो मसइलो पेश थी रहियो आहे त साईं क़ुरान मजीद में अल्लाह ताला इरशाद फरमाए थो तव्हां रोज़ो रखो फजर खां वठी तां त राति ताईं। पोइ हाणे तव्हां मुल्ला मौलवी जेको पंहिंजो फतवा बि आणो त मगरिब त रोज़ो पढ़ो, ही छा ॻाल्हि आहे? हिन जी थोरो वज़ाहत कयो। साईं काफ़ी दोस्तनि जा सवाल आहिनि, उन जे लाइ तव्हांखे हिकिड़ो वॾो मिसाल ॾींदो आहे। कुरान शरीफ में अल्लाह ताला इरशाद फरमाए तव्हां रोज़ो रखो फजर खां राति ताईं। राति मां मुराद मगरिब जी नमाज़। ॾिसो कुरान मजीद इन ई मौजूद इन सवाल ते तव्हांखे ॿिया मिसाल पेश करियां। ये हिकिड़ो सवाल कोन्हे, ॿिया बि सवाल इलाही आहिनि। कुरान शरीफ में अल्लाह ताला इरशाद फरमाए थो तव्हां नमाज़ पढ़ो, अक़ीमुस सलात व आतुज़ ज़कात वला तकूनु मिनल मुशरिकीन, अक़ीमुस सलात व आतुज़ ज़कात वरकऊ मअ राकिईन। तव्हां नमाज़ क़ाइम कयो, ज़कात अदा कयो, मुशरिकन मां न थियो। ॾिसो ज़हन खे फ्रेश रखो, हाज़िर दिमाग़ रखो। अल्लाह साईं एतिरो चयो त तव्हां नमाज़ पढ़ो, पहिरीं सिपारे खां वठी वन्नास ताईं 30 सिपारे ताईं। किथे अल्लाह ताला वाज़े न चयो आहे त ज़ोर जी नमाज़ में 4 रकात फर्ज़ आहिनि, असर में एतिरियूं फर्ज़ आहिनि, मगरिब इशा न न। कंहिं बि जॻह ते क़ुरान शरीफ में तव्हांखे इहो वाज़े तौर न ईंदो त हेतिरियूं क़ुरान शरीफ में रकातूं आहिनि। अल्लाह ताला छा चयो त नमाज़ पढ़ो। इहा ख़बर कीअं पई त कीअं पढ़ूं, कहिड़े तरीक़े सां पढ़ूं? असांखे हदीसुनि मां ख़बर पई त क़ुरान शरीफ जे हुकुम बि असांजी अखियुनि ते, उन खां अलावा हदीसुनि जो हुकुम मञणु खपे। हिकिड़े माण्हू जो नज़रियो हूंदो आहे त असां ख़ाली क़ुरान खे मञूं था, बाक़ी हदीसुनि खे कोन था मञूं। ॾिसो क़ुरान शरीफ में अल्लाह सही सभु हुकुम लागू कया आहिनि, उन खां अलावा असांखे ख़बर बि कीअं पई त क़ुरान शरीफ खे उहो त प्यारे लागू बि ॿुधायो न त हीउ क़ुरान शरीफ आहे। लौ अंज़लना हाज़ल क़ुरान अला जबलिन लरअयतहु ख़ाशिअम मुतसद्दिअम मिन ख़शियतिल्लाह व तिलकल अमसालु नदरिबुहा लिन्नासि लअल्लहुम यतफक्करून। ऐं मुंहिंजा महबूब, जेकॾहिं हिन क़ुरान मजीद खे आउं के जबल जे मथां नाज़िल करियां हा, के पहाड़ जे मथां नाज़िल करियां हा, ज़रा ज़रा थी वञे, टुकड़ा टुकड़ा थी वञे। पर ऐं मुंहिंजा महबूब, उहो क़ुरान मजीद मूं तुंहिंजे मथां 23 सालनि जे अरसे में नाज़िल कयो। मुसलमानों, पंहिंजे ज़हननि में फ़िरके वारियुनि जा सवाल न रखो। क़ुरान शरीफ में अल्लाह साईं वाज़े तौर चवे थो तव्हां फ़िरकनि में न विराइजी वञो।